मुहवे ले बजा के उनका के ढाही को दे मुहवे ले खूब निमन हुरका के बाद बजौले के प्रेमचंद गिरी मास्टर रोड आज बाबा बजा के बैठल खूब निमन हुरका नु नॉन जी उठल है हमारे दल में बजाओ रहले प्रेम बाबा हमारा खिलाफ में रहले तारा गुरुजी के संगे सीज भैया के ना खूब निमन बजा के प्रेम बाबा बैठे तो हमने के मने मने विचार कर लगे जे प्रेम बाबा के तो बजाई के जवाब नॉन जी दी है ना आ तले उठले दादा हुरका लेके तो कहले सुना सुना बजौल हबाज तू हुरका बजौल हो आपा खाऊज लेके एगो ढोलकिया पर धक के लगल बजावे कहले प्रेम बतावा जे पखौजिया का कहतिया बोला केहू बोलल ना तो हमनी के पछाड़ी में के लोग बोले जे का कहते तो कहते आ वहिया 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 प्रेम बाबा कहले जे भाई तोरा से हार मारी बनी आ वहिया वही कोई के उठ के हारा दे ए तेरी बा केहू पढ़ेला आ केहू बिना पढ़ले अपन व्यवस्था बना लेला पतिवार्ता स्त्री में का शक्ति होला हाय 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 पतिवार्ता स्त्री चाहे रात के दिन दिन के रात को दी ई शक्ति होला पतिवार्ता स्त्री में पतिवार्ता स्त्री में उस शक्ति रो सब सास पढ़ा तो बुझाई माता अनसुईया ऋषि के नारी ब्रह्मा विष्णु महेश तीनों जना के बालक बना के बबुआ बना के अनंगा को के अपना जांघी पर बैठा के भोजन करा दे पतिवार्ता स्त्री में उस शक्ति होला मास्टर साहब जौना दिन के समरभूमि में मेघनाद लड़े खातिर गईले उनकर धर्म पत्नी सुलोचना अपना सखी से सलाह करतरी अगना में जे हमार पति देव निर्णायक युद्ध करे हैं उनका के मारे वाला है धरती पर केहू वीर पैदा नहीं खे हमारा मर्द के उहे मारी जेकर मेहरारू हमारा अधिकार पति पर धर्म कैले हुई मेघनाद लक्ष्मण दुगो वीर के लड़ाई रहे संग संग दुगो सती के लड़ाई रहे सुलोचना उर्मिला के यह सलाह करता रही आ तले एगो बाही कोटल आके अकना में गिर एगो सखी जाके सुलोचना से कहली जे बीच यज्ञ में गिरल एगो अरे हाथ ए सखी लगली लग से निरेखे सुन विकट बतिया लगली लग से निरेखे आँख अंगूठी पर पड़ल ओ है हीरा पान मोती जे अंगूरी में अंगूठी से चिन्ह बोली ये तो हाथ हमारा स्वामीनाथ के है के करावल मोती मरता के अनाथ है सखी हमारा जितेश जख्मी ब्यासी के बड़ भाई दिनेश पासवान जी बड़े बड़े पुरस्कार दिले हार्दिक शुभकामना बा हमारा शुभम जी शुभम पासवान जी प्रधान जी के माध्यम से पुरस्कार बा हार्दिक हार्दिक शुभकामना अभिनंदन बा झट दे उठली सुलोचना सुनली कटबतिया झट दे उठली सुलोचना
पीटे लगली आपन छतिया बिलाप करता रही के करावल पाती मारता के अरे अनाथ ये सखी बिलाप करता रही कहते ये स्वामी जी के बहिया के काटल दैबा लखन हजारन में एज रहलन नवहिया लखन हजारन में अरे रहलन नवहिया कौनो वीर न रहलन उनका पाँव के बिलाप करते कहते हम तो हो नहीं जान गोरी जे सीताजी हरण पके ए लंका आइली जहिया तहिए जनाइल जे बाऊ होई कुल्ही लहरी होते हिया के कोइल घरिया खली दे तो बानी लिख के कोदया पौन सुलोचना कहते रही हे स्वामीनाथ राउर मृत इतना साधारण ढंग से हो गई हमारा विश्वास नहीं के हो हाई खली देता नहीं रौरा के मरले बा ओकर विवरण लिख के बताई देखी पतिव्रता स्त्री में कितना शक्ति होला पति के कोटल बाहिया गना में लिखेला बाबा जे बहिया आरे जे कोटले बा ओकर गुनवा गाई के बाहर लिखते हे प्यारी ई बहिया हार जे कोटले बा ओकर गुनवा गाई के अदुन भैया रघु लिखतिया ब्रह्मा विष्णु से संसार तक कहियो कहले रहले नारद मालिक कहते हे प्यारी मन मरे हे अगर में नारद जी आके कहि गो रहले संसार से सब कहेलो और बाहनी खतिया धनिया मन जन कर हमारी तोहरो सुहाग अमर हो गई तो हमके आरती हलन तमन अदुरल भगतिया पाई के तो हमके हलन तमन दुरल भगतिया पाई तो भैया करता रही मनोदरी का कहता रही जे नारद बाबा के कुल का अच्छी चिरी खचल मनोदरी कहते रही हे सुलोचना हमारी जना खाई जैसे जैसे रोठ डाला गरम
भैया श्याम बिहारी अध्यापक जी और माता जी के सुपुत्र बानी हमरा के 100 रुपया पुरस्कार देनी बार बार नमस्कार प्रणाम आज मोलवो ना अरे बचले रोपाना काली जी हे माता अरे कहो बबुआ जी भैया जी हेलो काली जी हम सत्य हो खब मंदोदरी कहली जी हाथ बा तोहरा पास लाथ बा समरभूमि में माथ बा रघुनाथ के पास पहले जा अपना पति के सिर मांग के लेके आवो तो सती काली जी माई ओ दल में काली रे पागली हो घर अपने हो परनत माल राम है निष्काम लक्ष्मण है जामन अंगद हनुमान सब अपन हो जा जेकरा संग जैसन करब रौरो संग वैसने होई केहू के 4 गो गाड़ी देबो नइखे बोलो तेकर माने जो तार से रात ना ओकर चुप हो गइल का तारा खातिर जिंदगी में कहीं धोखा कर जे बराबरी के होई ओही जे तारा के गरियाई मरबो करी आ जे अबर होई तोहरो के गरियाई तनी हट के फरका गरियाई सीता जी के रावण चुरा ले आ रावण के पतो ही अपने से भगवान के जाता आ जाके कह तरीका जे रावण महिमा ये हो रघुनाथ जी आ लिखला साथ जी अरे मांगे आइली पति जी के सिर हो यदि पर विचार करो हेलो इतना हनेर बैठे रो रहा ए हो दीननाथ बुझो ओहो दादा जी तो भैया हमरो मजबूरी जोरल बानी हाथ देवा नाम लेके चूरी बाबूआ जी ते स्वामी जी के सिर जदी पैती ठीक है बस सुनने हैं जे जितेश मोबाइल भूलवा दल बोला तो ए हमरा कौन नंबर से फोन कइले बड़ो कौन बात ना जियो नौकरी चाकरी करलो भगवान तो हम को बनल रहस आज हमने के आनंद लेते हैं जब तहरे गांव में तहरे द्वार पर भोला जी बनौले रहस नया साल हो गई जल्दी आवा के गोल लागो आवा हां 22 20 23 में गोल लाग के फेन चल जा आवा स्वामी जी के सिर जदी पैती स्वामी जी के सिर जदी पैती सीता पजर जईती सीता पजर जईती होती भव सागर से पार होल जा भगवान राम कहने जे सुलोचना कहत तोहरा पति के जिंदा क दे कहले जे ना मानी हमरा पति के तो सदगति देले बानी जन मुनि महात्मा के नाम मिली हमरा के सिर दे दी सिर मिलल मुंह में धूल लागल बा आचर से पोंछतारी कहत जे यही माथ पर अपना हाथ से 20 के 20 कीमती तेल लगौले रहनी हो आज ये माथ के हई दुर्दशा सुग्रीव जी कहले मालिक मैं अभी खानदान के हमन सो कब कौन पाठ लेली कब कौन रूप धारी कोनो गारंटी नहीं खे कटल बाही कैसे लिखी कटल बाही के लिखल मान जाई कब जब ए जाइन कर कटल मुड़ी हंस दी तब देखिए कितना विरोधाभास बात बा अपने रोवतारी अपना पति के कटल सिर से हाथ जोड़ के कहते हे स्वामीनाथ हंस के अबला के लाज राखिल नहीं तो लोग कहे जे नाटक अच्छा बहुत बहुत पुरस्कार हार्दिक हार्दिक शुभकामना।
एगो गीत के फरमाइश भी कइले बड़े गा देता ने कतल मुड़ी हासिल का सुलोचना काली है ना जो हम जानते हैं साधारण हमसे राउर मृत हो जाई अपना बाबूजी से कह के थोड़े सेना मंगवा दे रहते नहीं तो खुदे समर में आके लड़ रहते यही बात में मुड़ी ठठा के हौसल जब कहली जी अपना बाबूजी से सेना मंगवा दे रहती यही बात में मुड़ी हट यही बात में मुड़ी हौसल देता हमारा के मरले के बाद तारा बाप पे मरले बड़े शेष के लड़की सिलोचना आ शेषा अवतार लक्ष्मण ए जेकर तू बेटी हौ तार बाबूए मरले बड़े हमारा के हमार ससुरे मुआवले बड़े यही बात में मुड़ी हंसल सिर मिलल जाके चिता पर बैठली उनका पति व्रत धर्म में इतना तेज रहे आग लगावे के नाम परल अपने से अग्नि ज्वाला प्रकट भइल अब पति के संग सती हो गई बोली राजा रामचंद्र की